आव जाय, जेर गॅरंटी छेनी। काळेर कागला कना आपणेर ऊपरती वडरेच, कना केपर झापट मार दिये, जेर गॅरंटी छेनी। करन हरिचंद दादा चलेगो, तम हम सुद्धा एक दन कना हानू बोलतू बोलतू चल जाया, जेर गॅरंटी छेनी। पण आधार तुटगो बोडी बेटारो। हा। आधार नाती पोतेरो तुटगो। अरे वा। आज दादा, आज आंगळे माई दसारो कोनी। आज 5 दन वेगे, आंगळे माई दसारो कोनी। करन भजन कच, हा। नाती पोतेती मुंडो मोडन, हरी दादा, हरी दादा चलगो छोडन रे। ए वा, वा, वा। नाती पोतेती मुंडो मोडन। हा, हा। हालो। दोई बेटाती मुंडो मोडन। हा, हा। भावकीती रे मुंडो मोडन। हा, हा। हा, हा, हो। करन ए भजने बदल आज हमारे बापेरे आत्मान शांती मळू करताणी हमार तांडेरो शंकर हरिचंद पवार पाटील आज हमार बापेरे आत्मान शांती मळू करताणी ये हमार भजन मंडळीन 50 रुपयार बहुमान आये। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ निलेश हरिचंद पवार बापुरो नानक्या बेटा आज बापेरे आत्मान शांती मळू करताणी दोई भाई सामती 50-50 रुपयार बहुमान आये। धन्यवाद, धन्यवाद। नाती याडी तुकाराम पवार, सुभाष पवार, रंगराव पवार, येंदुरे शेरे सामती 50 रुपयार बहुमान आये। धन्यवाद, धन्यवाद। रमेश ताराचंद पवार बापुरो बेटा, आज हमारे काकारे आत्मान शांती मळू करताणी 20 रुपयार बहुमान आये। धन्यवाद, धन्यवाद। वाटो कोनी? हा बा। परबाती दन निकळतू निकळतू चलेगो रे। जो तम हम सुद्धा आज ओ बापू सारू, आज ओर पाचवी रूपेती आपण ओर नामदान कररेचा। हा। आज नाती पोतेती मुंडो मोडन, हा। दादा चलगो छोडन। वा रे वा। काळेरी पडगी रे फेरी। काळेरी रे पडगी फेरी, एकाएकी ये मेरी रे पडी। हा। ये मेरा फेरी पडी। सेन चलगो भुलाडी पाडगो। हा, हा। बोडी बेटाती मुंडो मोडन। हा, हा। दोई बेटा मने माई झुरे। भारी मोटो आधार बापेर। दोई बेटा मने माई झुर, थोडा दन चावतो तो बापू दूर। थोडा दन आगी हमार घरे माई चायवाळ तो आपनो हानू कचे। भुलाडी रे सेन पाडगो। हा, हा। सेती मुंडो रे मोडन। हा। तिन्ही भाईरी वेती ती जोडी। तिन्ही भाईरी वेती ती जोडी। सुनी करगो सारी घरेरी कवाडी। आदी वाटे पते ना गोदा गो। नाती पोतेती मुंडो मोडन। हा, हा। पती पत्नीरी तोडगो जोडी। आज असो वंदरो जोड रे। पती पत्नीरी तोडगो जोडी, निंद लागेनी आखिर काडी कुडी। आयो हांगोळो कना को वडगो। हा, हा। अडल्यारो मुंडो मोड। बेटी मने माई झुर। आज एकच बेटी रे, आज क्रोध करतानी रोज, आज बापेरो आधार तुटगो। एक बेटीरो तुटो आधार। वा, वा। बापे बिना सुनो घर दार। बोला। एकाएकी बेसगो फोटू म। बेटी बेटाती मुंडो मोडन। हा, हा, हो, करन ए भजने बदल द्रौपदी बाई देवसिंग राठोड आज ए बापूरे आत्मान शांती म्हणू करतानी 21 रुपयार बहुमान आयो छे। धन्यवाद, धन्यवाद। आज सेरो जोडी तोड नाको, भाई भाईर जोडी तुटगी, पती पत्नीर जोडी तुटगी, जोडे माईती जोड तुटगो। आज ऊ सुद्धा मने माई झुरच, क्रोध करच, खूप काही वैमान भगवान जतरा लखमेलो तो वतरा आता रेणू लागच। वा, वा। जेर दन भरा जावच, ओन एक दन छोडतानी जाणू लागच, एक दन छोडतानी जाणू लागच। करतानी आज एकच बेटी छ, हा, ऊ सुद्धा मने माई झुरच, वा, वा। क्रोध करतानी रोच। करन रमेश रामदास पवार, 21 रुपयार बहुमान आयो छे। धन्यवाद, धन्यवाद। अन कच ऊ भाईन। हा बा। आज रोतानी कच। का, का? जेना बाप रे, हा बा। तेने घरेर शोभा रे। अरे। आज बाप चलेगो, हा। आज आंगणो ठालो लागे छे। लागे। आंगणो ठालो ठालो लागे छे। हा बा। करतानी बाप कच, वो भेन कच भजने माई, हा। वो गीदे माई कच। वा। वीरा बापे बिना ठालो दिसच आंगणो वीरा। आणि बापू बिना ठालो दिसच आंगणो। हा, हा, हा। वीरा बापे बिना ठालो दिसच आंगणो वीरा। एक बापे बिना ठालो दिसच आंगणो। विशाल रामचंद्र, खुशाल रामचंद्र राठोड रेवाळो बोरी, बापूरो जमाई, 51 रुपयार बहुमान आयो छे। धन्यवाद, धन्यवाद। पछ आब हरिदादा तो होटो आयेनी। हा बा। फक्त रेगी आठवण। वा, वा। यासाठी केला होता अट्टाहास। वा, वा। आणि शेवटचा दिवस गोड व्हावा। आज वो एकच बेटी कच, वीरा बापे बिना ठालो दिसच आंगणो। कुण आये रे बापू मारे घर पामणो। बोल, बोल, बोल। सने सुतेम सालेम एकणा पामणो आयो, बाप आज चलेगो। कुण आये रे बापू मारे घर पामणो। तारे बिना जुनो छ ई घर आंगणो। बोला। हार जाव बापू घडी घडी रोऊ मने मा वीरा। हा, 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 हा। ए बापू। वीरा बापे बिना ठालो दिसच आंगणो। हा, हा, हा। नानक्यापणे कुजू वीरा रे खून। बोल, बोल, बोल। खांदेप लेजो तो तिन्ही भाईन वटान। वा, वा। ओरो मन भारी वेतो तो भोळो वीरा। हा, हा, हा। हॅलो। कम ज्यादा वेगो तो रे बाप दाट। पिसा खुट जाव जना लान देतो तो हात। एका एकी हमनेन कु मारगो चाट। आसू पडत रे वीरा माई छातिया दाट। आब बाप छेनी तो लागरो उन्हाळो वीरा। हा, हा, हा। बापे बिना ठालो दिसच आंगणो, वो आंगणे आज शोभा चलेगी। जना बाप एकाएकी चाट मारताणी चलेगो। वा, वा, वा। एकाएकी, हा, वा, चाट मारताणी चलेगो। आकी हुंड्यांग वडगो, बोलेन सुद्धा चान्स दिनो कोनी रे। बोल। एक बेटान चान्स कोनी दिनो, हा, वा। एक बेटीन चान्स कोनी दिनो, भावकी वाळेन चान्स किनी बोलेन दिनो कोनी, वा, वा। ओर खबर सुद्धा लागे दिनो कोनी। हा। अतरा आकी हुंड्यांग वडताणी चलेगो। वा, वा। करताणी साधु संत लखताणी चलेगे। हा। आदमी हे तेरी कितनी आस, हा। हाथ में नहीं लेन देता घास। वा, वा। जना काळेर हाते माई दोरी रच, हा, वा। उ वडती वडती पतंग कना कटा जाय, वा। जेर गॅरंटी छेनी। छेनी। करताणी बापू तो चलेगो, अब होटो आयवाळो छेनी। हा, वा। पण वेगो जकोण दुखी कुटुंब छे। हा। कारण भजन कचे। हा। परदेशेती आयो रे जीवना, ई एक दन वड। ए भिया। एक दन वड जाया रे। वा, वा, वा। कतेती आयचा? कतेती? एरो पतो लगावा। हा, वा। कना वड जाया, हा। जेर गॅरंटी छेई चा। छेनी, छेनी। थोडा दनेर नरदेह मळी छे, हा, वा। फेर फेर मळे जेर गॅरंटी छेनी। वा, वा। एकोणा भगवान मनक्यारो जन्म दिनो छे, हा। फेर जन्म देईनी आपणेन। अरे वा, वा। कारण आयचा पामणा आता आछे आछे वागला। हरिदादारो असो वागणूक रे, ओर बोलेती भावकी माई, तांडे माई, केनी दुःख न वो वसो बोलन गो, आज मीठवाणी बोलन गो, लोक ओन हर्द करच। कारण से आपण बार बार गामेती भजन्या रातेन सुद्धा आपण संदीप महाराज बोरखेडी वाळो बला मेले छा। हा, संदीप महाराज रेवाळो बोरखेडी, तू आता जल्दी म जल्दी आयेर कोशिश करी चाय, जल्दी म जल्दी कार्यक्रम उरकायर छे। म सुद्धा ई भजन बोलतानी लगे भजन बंद करू छु। तू कधी जर बेटो वीस तो आता पाचवी मंडपे माई आयेर कोशिश करी चाय। आयचा पामणा आता आछे आछे वागला। एक दन वेवाळा धुळेर ढगला। हा, हा। थोडा रे दन। बोल, बोल। भगवान आता दिनो छे, आता रे भरला। हा। कना वड जाय माईरो रे कागला, माईरो रे कागला। हा। शेती मिठो दाका बोल जाया रे जीवना। हमार तांडेरो निवृत्ती टाळू कोटे, इंदुरे शांती, हमार भजन मंडळीन प्यार प्यार बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। भावराव हीरासिंग आडे, ए दादा शांती सुद्धा हमार भजन मंडळीन 11 रुपया। रमेश चव्हाण दुकानदार, ए दुकानदारे शांती 11 रुपयार बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। रोहिदास हरी राठोड, रेवाळो वडद, बापुरो साळो, आज भेनोईरे आत्मान शांती मळणू करताणी आज हमारे भजन मंडळीन 21 रुपयार बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। कारण म ज्यादा वेळ लूनी, एक जण जायवाळ छा। हा, कसोच महाराज लोक से आमेलेच। तो संदीप महाराज, रेवाळो बोरखेडी, तू जल्दी म जल्दी आयेर कोशिश करी चाय आत। अन अब काईक वेळे माई भजनेन तार सुरुवात वेवाळ छे। कारण जल्दी आजो, जल्दी आजो, कती जर बेटो वीस तो लगे आयेर कोशिश कर, आत तार वाट देखरे छे। कारण आज बोलेती हरदाव छे। हरिदादा, हा। आज भावकी लोकून हरदाव छे। असो मीठो दाखवाणी बोलेवाळो मनक्या ए घरे माईती चलेगो। तीनी भाई जोडी तोडगो। कारण आता आदरा बोलतो यो ए भजनेन मारे पूर्ण विराम दूचू। लक्ष्मण महाराज रेवाळो कातरवाडी, एरे भजनेन सुरुवात हुई। सेवालाल भगवान की। बोलो रे भाई सब साधु संतन की। आलो।